जय गोविंद गोकुल सुंदर जय राम नुज दामोदर जय कंसारी जगत तारण जय माधवन दकधारण जय रमा रमण दयितारी जय अनंत खील बिहारी जय गरुडासन पीतवास जय बकरी नरक विनाश जय भगत वत्सल मुरारी जय कारण सलील बिहारी जय जगत जीवन मोहन जय नृसिंह हिरण्यध्वंसन जय जादव बरज चंद्रमा जय सर्वकारण विश्वकर्मा नाना रूप रूप तू ही हऊ प्राणी मानक हिते देह बहु गोरु ब्राह्मण रक्षणे तो जात केही न जाने आदि मध्य अंत सर्व आत्मा रे तू ही आत्मराम तोर बिहुने नाही कर्म कर्म से आदि अनादि निराकार श्रुति सुमृति को नाही गोचर तोर आज्ञा सिरे धरी बिरही चतुर्दश भुवन छिरही इंद्र चंद्र सूर्य आदि देवता तोर सर्जिलारु एही बकता तोह न कला उनाह केही तुसे सब करता भावग्राही एणु मनरे करई विचार तोर व्यत्र के गति नाही मोर जेबे सुदया करिब मोहरे मन रखाई पंकज पयरे आउ संपदे नाही प्रयोजन भक्ति दिने दरिद्र जीवन सुज्ञ जनक मुखरु शुणिली कृष्ण भजिले तरंती जानिली ज्ञान स्मरण पठन श्रवणे पूर्वे तरियछन्ति मुनिगणे सेहु पुराणे होइछि लेखन मिथ्यानुहई प्रमाण वचन निशी दिवसे जे हरि भजन्ति भव कलुष संताप तेजन्ति एणु विचार करई मनरे किपा मरुछि ए भवबनरे धन जन जीवन चिर नोहे पाप नळ पिण्ड काष्ठ दहे लोभ सकल द्रव्य प्रवर्ताई काम कामिनी मद
ମଦରେ ମତାଇ ମୋହ ମୋହିତ କଲା ଦିବାନିଶି ମର୍ମେ ଘଟି ରହିଲା ପାପରାଶି ଚଳିନୁ ହୋଇ ଯାତନାରେ ପଡ଼ି ଦିନୁ ଦିନୁ ଆୟୁଷ ଗଲା ଛିଡ଼ି ଏଣୁ ବିଚାର କଲି ମୋର ଚିତ୍ତେ ବୁଦ୍ଧି ନ ଦିଶେ ତରିବି କେମନ୍ତେ କୃଷ୍ଣ ଚରିତ ମୃତ ବାରାଧି କଳି କଳୁଷ ରୋଗକୁ ଔଷଧି ତହୁଁ କିଛି ପ୍ରସଙ୍ଗରେ କହିବି ଦୁଷ୍ଟ ପାତକ ଭାରାକୁ ଦହିବି ଗୀତ କରି ରଚିବି ହରି ଲୀଳା ଦୟା କର ହେ ସ୍ୱାମୀ ନନ୍ଦ ବଳା ଯେଉଁ ରୂପେ କଂସ କେଶୀ ବଧିଲ ଏଥିପରେ ନାନା ଦୁଷ୍ଟ ସାଧିଲ ତାହା କହିବାକୁ ମୋର ବିଚାର ରାଗ ବନ୍ଧରେ କରିବି ପ୍ରଚାର ମୋର ହୃଦୟରେ ବସିଦିଅ କହି ଭକ୍ତ ଚରଣ ଏତକ ମାଗଇ ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ଶୁଣ ସୁଜନ ସୁକ କହନ୍ତି ରାଜନ ଆଗେଣ ପରୀକ୍ଷିତ ଶୁଣି ହୋଏ ଉଷତ କୃଷ୍ଣ ଚରିତ ନାମ ଭାଗବତ ଦଶମ ସ୍କନ୍ଧ ଚରିତ ବର୍ଣ୍ଣନ ଯେଉଁ ମତେ କଂସ ଜନ୍ମ ମରଣ ମହାପ୍ରତାପ ଦୁର୍ମିଳା ନନ୍ଦନ ଇନ୍ଦୁମତି ଗର୍ଭେ ହେଲା ଜନମ ବାହୁବଳେ ପୃଥିବୀ ଅକ୍ରଶିଲା ନୃପବର ମାନଙ୍କୁ ବିନାଶିଲା ଗୋରୁ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ ଦେଲା କଷଣ ଡରେ ଦେବତା ପଶିଲେ ଶରଣ ଧର୍ମ ନାଶିଅ ଧର୍ମ କର୍ମ କଲା ଦିନୁ ଦିନୁ ଜୀବଙ୍କୁ ଦୁଃଖ ଦେଲା ଦେଖି ସହି ନ ପାରିଲେ ଅମର ସର୍ବେ ମେଳି ହୋଇ କଲେ ବିଚାର କିସ କରିବା ବୋଲେ ସୁନାସିର ବେଳୁ ବେଳ ଦୁଃଖ ଦେଲା ସୁର କାହାକେ କହିବା ଗଲା ମହି ଇନ୍ଦ୍ର ବଚନେ ପିତାମହ କହି କ୍ଷୀର ସାଗରେ ଶୟନ ଅନନ୍ତ ଯାଇ ଗୁହାରି କରିବା ଦେବନ୍ତ ଆମ୍ଭର୍ଥେ ହୋଇବେ ଅବତାର ତେବେ ଦୁଷ୍ଟ ରାକ୍ଷସ ଜୀବ ମାର ଏଥି ବାହାରେ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ ବେଦବର ଉଠିଲେ ତେ କହି ସର୍ବଦେବତା ସଙ୍ଗରେ ଘେନାଇ କ୍ଷୀର ସାଗର ତଟେ ହେଲେ ଯାଇ ଅତିଆର ତେଡ଼ା କନ୍ତି ଅମର ଦେବ ରକ୍ଷା କର ମହିତର ଯେବେ ନ ରଖିବ ନାଶ ଗଲୁଟି ଦୈତ୍ୟ ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନ କଲା ଲୁଟି ଗୋରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ସୁଜନ ନାଶିଲା
महाधर्मे महिकी ग्रासिला सुरगण विकल कर्णे शुणी दया सागर प्रभु चक्रपाणी आज्ञा कले सकल सुरे जाओ दैत्य मारी विअल्प दिन रह वासुदेव घर हेबी जन्म बढ़ी कंस कुनासी बहन शुणी आनंदे बाहुड़ी देवता जहु आज्ञा देले सृष्टि करता केते दिन अंतरे भगवान पृथ्वी तेजिना गशयन देवकीर उदरे कले बास जन्म लभिले रही 10 मास वसुदेव गोप्य छाड़ी आइला तहु जेते जेते लीला होइला 3 दिन बढ़िले नंद घरे चंद्र जेसने चंद्रमा पक्षरे 7 दिन रे माइले पुतना जार नाम अटई वज्रसेना ऋण सकट बका घासुर मारी तारिले कुबेर कुमार काली कालिंदी हृदय दलिले बन नळ किरैते गिलिले बछा बालक हरिल विधात निज अंगरु सर्व कले जात नंदराजांकु हरिला वरुण ताकु आनी देला रमा रमण इंद्र विवादे तोली गोवर्धन गोप रखिले जगत जीवन वृंदावन रे करंती विलास संगे घेनी अनेक बाळशीष वस्त्र चोरी आदि जेते चरित केहु कहिब करिया दियंत रासे रसिले गोपिंक संगते एहि मति बेभार जेते जेते केसी पिंड मंथिले बाहुबले प्राणे माइले जेते दैत्य गले ताहा शुणी डरिला कंसपुर भय कंपई होई थरहर मंत्री अक्रूर को घेनी भाळई क्रोधे नयन लोतक गलाई कहे कातर तारे हई छन्न मंत्री शुणी मोहर बचन मुनिवर नारद गले कही तेणु करी अस्थिर मदेई नंद नंदन मोहर बैरी ताकु केमते पकाई बिमारी जेते गले संहारी बानी मनते तांकु माइला गोविंद किंचिते केते उपाय कली तांक पाई तही किछि नहिले बेनी भाई विषस्थने भरी गला पुतना ताकु जानी माइला नंद कन्हा पूर्ण तृण सकट बेनी गले
ସେହି ନାସିଲେ ବାହୁଡ଼ି ନଇଲେ ବକା ଘାବ ବଛାସୁରକୁ କେସି କଦମ୍ବ ଧେନୁ କବୀରକୁ ମାରି ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଛନ୍ତି ବେନି ଭାଇ କିସ କରିବି ଶୁଣ ମନ୍ତ୍ରୀ ସାଇଁ ମୋର ବିଶ୍ୱାସ ତୁ ଏଣୁ କହୁଛି ଆଣିଦେବୁ ନନ୍ଦର ବେନି ବଛି କାଲି ପ୍ରଭାତେ କରିବୁ ଗମନ ରାମକୃଷ୍ଣ ନନ୍ଦରାଜନ ବରଷକର ବର୍ଜନ ବସାଣ এক ঘেনাই আপনা সঙ্গেণ মোহ ছামুরে কৰাইব ভেট বଳେ ধরি মারিবি নন্দ চাট তেবে সুখে ভুঞ্জিবি নানা ভোগ যেতে কাল পর্যন্তে থিব যোগ ব্যাধি অଳପ হয় ସରଳଇ হেলা মাত্রকে পরাণে মারই শূন্য মণ্ডলে মেঘ প্রকাশই ছিদ্র হই বহুত বরসই ভস্ম কুঢ়রে অগ্নিকণা থাই মন্দ পবনে বলিষ্ঠ হুই কালে সংসার করই দহিজ ସେହି ପ୍ରକାରେ ନନ୍ଦର ତନୁଜ ତାଙ୍କୁ ବେଳ ପାଏ ମାରିବା ନ ମାଇଲେ କାଳେ ଆପେ ମରିବା ତେଣୁ କରି କହିଲି ମନ୍ତ୍ରୀ ବର ମୋହ ଅର୍ଥେ ଉପାଏ ତୁମେ କର ଏତେ ବୋଲିବେନି କର ଧଇଲା শোকে আলিঙ্গন করি কহিলা করে বহুত প্রকারে বিনতি কহু কহু প্রবেশ হেলা রাতি নিজ করে লেখন পত্র ধরি আজ্ঞা পত্রিকা লেখি দণ্ড ধরি মোদি অক্রূর করে সমর্পিলা যাও বলি হর সে আজ্ঞা দেলা মন্ত্রী গলারে লম্বাই বাহার চিত্ত আনন্দে হইলা মন্দির কংস রাজা হি নিশ্চিন্তে রহিলা কালচক্রে পড়ি মোহ হইলা স্নান মার্জন ভোজন শয়ন କିଛି ନ ରୁଚଇବି ସମାନ ଯେଉଁ ଦିଗକୁ ଦିଅଇ ଅନାଇ ସେହି ଦିଗେ ଦିଶେ ନନ୍ଦ କହ୍ନାଇ ଶୋଇ ସପନେ ଚମକି ପଡ଼ଇ କହି ବଚନ କ୍ଷଣକେ ହୁଡ଼ଇ ঝাই মারই নিশ্বাস প্রখর স্বপনরে দেখই নিজ শির শঙ্খ শবদ নিশ্বাস পবন করে দক্ষিণ দিগ কুগমন কণ্ঠে মন্দার মাল বিভূষণ করিমই সিজান আরোহণ চর্ম দেশরে পড়িছি কবরি ফিটি পবনে উড়ে কেরি কেরি চারিদিকে শৃগাল সান পেচ গৃহ হি মঞ্জারি ধ্বনি উচ্চ
ପ୍ରାଣ ନ ରହଇ ଯେଉଁ ସୋପାନେ କଂସ ଦେଖିଲା ତା ବେନି ନୟନେ ଚେତି ଉଠି ମନରେ ବିଚାରଇ ସ୍ୱପ୍ନ ସତ୍ୟ ନহে ବେଦ ଭାଷଇ ମନେ ମନ୍ତ ବିଚାରି ଶୋଇଲା ନିଶି ପାହିଣ ପ୍ରଭାତ ହୋଇଲା ଜାଣି ଅକ୍ରୂର ଉଠିଲା ସାନୁ ପୂର୍ବ ଦିଗେ ଦେଖିଲା ଉଦେ ଭାନୁ ନିତ୍ୟ କର୍ମ ସାରି ହେଲା ବାହାର ଭକ୍ତ ଦାସ ସାଜେ ରଥ ତାହାର।